अज्ज शिवसेना हिंदुस्तान द्वारा जेह्ड़ा ऐ प्रेस वार्ता दे बिच असें प्रेस दे लोकें दे माध्यम दे थ्रू गौरमेंट गी जेह्ड़ी इतलाह करना चाह्न्ने आं कि गौरमेंट ने जिस प्रकार जेह्ड़ा ऐ बुढ़ापा पेंशन गी जेह्ड़ा ऐ ऑनलाइन कीता ऐ, ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा बजुर्गें गी बड़ा जेह्ड़ा बेचारें गी नुकसान होआ दा, उंदियां दौड़ां लग्गी लग्गियै, क्योंकि बजुर्ग जेह्ड़ा ऐ कि बेचारा 60 कोला उप्पर गै होंदा जेह्दी पेंशन लगदी ऐ, अते गौरमेंट बी जेह्ड़ा ऐ 60 साल दे उप्पर जेह्ड़ी ऐ रिटायर करी दिंदी ऐ अपने मुलाजम गी, क्योंकि उस मुलाजम दे बिच ओह् जोर नेईं रौंह्दा कम्म करने दा। इंसान जेह्ड़ा बुढ़ापे दी ओर जेह्ड़ा आना शुरू होई जंदा ऐ। लेकिन सरकार जेह्ड़ी ऐ इस रवैये गी समझा दी निं ऐ। सरकार गी समझना चाहिदा ऐ कि इत्थे दे लोक जेह्ड़े न साढ़े J&K दे, खास तौर 80% लोक जेह्ड़े न ओह् 10मीं फेल जां 8मीं पास होने न। अनपढ़ लोक, बजुर्ग हे बेचारे, जि'नेंगी नौकरियां लब्भी दियां, ओह् बी 8मीं पास लोकें गी नौकरियां लब्भी दियां न पैह्ले पराने लोकें गी। अते सरकार जेह्ड़ी ऑनलाइन करना चांह्दी ऐ, इ'नें बजुर्गें गी बेचारें गी अपना मोबाइल निं चलाना आंदा, जेह्ड़ा खाल्ली सुनदे ते करदे आह्ला फोन इं'दे कोल होंदा ऐ। इं'दे कोल जेह्ड़े दूए जेह्ड़े ऑनलाइन आह्ले फोन नेईं हैन, जेह्दे कन्नै जेह्ड़ा ऑनलाइन अपनियां पैंशनां गी ब्हाल करान जां ओह् करान। केईं बजुर्ग बेचारे जेह्ड़े घरें दे बिच इस बेल्लै बिल्कुल कल्लापन आई गेदा, क्योंकि जेह्ड़ी गौरमेंट दियां नीतियां न, गौरमेंट आखदी ऐ कि दो गै बच्चे होने चाहिदे न। दो बच्चे होने दे बावजूद केह् ऐ कि बच्चे बाह्र चली गेदे न इत्थूं, ते मां प्यो बेचारे इत्थै कल्ले रेही गेदे न। उंदियां बेचारें दियां थोह्ड़ियां थोह्ड़ियां जेह्ड़ियां पैंशनां लग्गी दियां हां, ओह् ऑनलाइन होने दी बजह कन्नै ओह् बेचारे बिल्कुल बेहाल होई गेदे न। पैह्ले दौड़ भज्ज उ'नें कड्ढी बेचारी बैंकें तो जेह्ड़ा दफ्तर तक, दफ्तरों बैंक ते घर, हून हारी थुक्कियै बेचारे जेह्ड़े घर बेही गेदे न बजुर्ग। अस सरकार गी इतलाह करने आं, इक विनती बी करने आं सरकार अग्गें कि सरकार जेह्ड़ी ऐ बुढ़ापा पेंशन गी जल्द तो जल्द बहाल करे, नेईं ते सरकार गी आने आह्ले टाइम दे बिच जेह्ड़ा वोटें दे थ्रू नुकसान होग। एह् बजुर्ग जेह्ड़े न सरकार गी वोटें दे थ्रू जेह्ड़ा कुर्सी तो थल्ले लाउनगे। सरकार इस चीज गी समझे कि इ'नें लोकें दे वोट मिलने कन्नै गै सरकार बनदी ऐ। एह् देश दा लोकतंत्र ऐ। लोकतंत्र गी बहाल करने आस्तै लोकें दी गल्ल दा ध्यान रक्खना चाहिदा ऐ, ना कि अपनी गै इक रेलगड्डी चलाने दी शुरू करी देनी चाहिदी ऐ। लोकें दा ध्यान करना चाहिदा। लोक अनपढ़ न, एह् ऑनलाइन नेईं जानदे करना अपनी कुसै बी चीज गी। इस करियै इं'दी पेंशन जेह्ड़ी ऐ जल्द तो जल्द बहाल कीती जाए, अते अगर ऑनलाइन करना बी ऐ ते घर घर जाइयै जेह्ड़ा अपने दफ्तर दे बंदे भेजन, उं'दे ऑनलाइन आपे करवान कन्नै होइयै, ते तां गै ऑनलाइन होनी। इ'यां ते इं'दियां पैंशनां बंद होई गेइयां बेचारें दियां, बस सीसां देआ दे गौरमेंट गी बी, और एह् वोट नेईं पानगे गौरमेंट गी अग्गें तो, और गौरमेंट दे पूरे चांस होनगे हारने दे। अगर अगली गौरमेंट अपना बनाना चांह्दी ऐ ते जल्द तो जल्द जेह्ड़ा ऐ पेंशन जेह्ड़ी ऐ बुढ़ापा पेंशन बहाल करे। जय हिंद, जय भारत।